के लोहरवा के काटी ठोकवादी ए राजू बोला के लोहरवा के काटी ठोकवादी काटी ठोकवादी ए सैया बोला के लोहरवा के हमके ऐसन पलंग हो टाइटर राम जतन करेला तंग हो दोसर पलंग हमके ला दिए सैया भइल पुरान अब लागे न मन हो भइल पुरान अब लागे न मन हो आहो देले बारे जीजा हमरो ऐसन पलंग हो टाइटर राम जतन करेला तंग हो दोसर पलंग हमके ला दिए सैया भइल पुरान अब लागे न मन हो सिंगर संतोष के जाके सब कुछ बता दी सिंगर संतोष के जाके सब कुछ बता दी ए सैया बोला के लोहरवा के काटी ठोकवादी ए राजू बोला के लोहरवा के काटी ठोकवादी। माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो मलंगवा सरलाही नेपाल।